अस्सलाम वालेकुम दोस्तों, मुझो नालो है कमर ज़मान हमरानी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो HTV हमरानी TV यूट्यूब चैनल। जीअं त दोस्तों तव्हां सभिनि खे ख़बर आहे त मां सिंधी ड्रामो सिंध जे हिते अॻु में काफ़ी सारा वीडियो ठाहे चुको आहियां ऐं जंहिंमें मां 147 मिस्टेकूं अॻु में ई ॾेई चुको आहियां ऐं अञा बि हिन ड्रामे में काफ़ी सारी मिस्टेकूं आहिनि। तंहिं करे हिकिड़ो ॿियो वीडियो मां हिननि मिस्टेकनि ते ठाहे रहियो आहियां। यादि रखिजो दोस्तों त मिस्टेकूं सिर्फ़ु फिल्मी मिस्टेकूं आहिनि, ना कि पर्सनल मिस्टेकूं आहिनि। तंहिं करे हिननि मिस्टेकनि खे पर्सनल न वठिजो। ऐं उन खां अलावा जेके बि दोस्त हाणे ताईं मुंहिंजे हिन चैनल ते नवां पिया अचनि उनखे मुंहिंजी गुज़ारिश आहे त मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब करे ऐं बेल जी आइकन खे ज़रूरु दॿाए छॾिजो ताकी हिन क़िस्म जा वधीक वीडियो तव्हांखे बर वक़्तु मिलंदा रहनि। त दोस्तों हाणे हलूं था पंहिंजी अॼु जी वीडियो जी तरफ़। मिस्टेक नंबर 148 किस्त नंबर 43। दोस्तों हिन सीन में तव्हां हिन जॻह ते ॾिसो त हिते कैमरामैन जो पाछो तव्हांखे चुरपुर कंदे नज़र ईंदो। हीउ ॾिसो दोस्तों, हिते कैमरामैन जो पाछो तव्हांखे चुरपुर कंदे नज़र अची रहियो हूंदो। दोस्तों हीअ बि हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। उमेद थो कयां त हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में अची वई हूंदी। मिस्टेक नंबर 149 किस्त नंबर 43। दोस्तों हिन सीन में तव्हां ॾिसो त हिन वक़्तु परू कैमरा में निहारे रहियो आहे। दरअसल दोस्तों परूअ खे अञा डायरेक्टर सम्झाए रहियो हुयो त छा चवणो आहे ऐं छा करिणो आहे, त उन खां अॻु में कैमरामैन कैमरा ऑन करे छॾी त हीअ मिस्टेक बि रिकॉर्ड थी वई ऐं बाद में परूअ खे बि इहो अंदाज़ो थी वियो त कैमरा ऑन थी वई आहे ऐं बाद में वरी वापसि पंहिंजे सीन जे तरफ़ मशगूल थी वियो। दोस्तों हीअ बि हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। उमेद थो कयां त हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में अची वई हूंदी। दोस्तों हीअ मिस्टेक कैमरामैन जी आहे। मिस्टेक नंबर 150 किस्त नंबर 44। दोस्तों हिन सीन में तव्हां हिन औरत ते गौर कयो त हीअ औरत बि कैमरा ॾांहुं निहारे रही आहे। दरअसल दोस्तों हिननि खे हिन डायरेक्टर इहो सम्झाए रहियो हुयो तव्हांखे छा चवणो आहे, त हुन खां अॻु में कैमरामैन कैमरा ऑन करे छॾी। हीअ ॿई पंहिंजे सीन में लॻी आहे, पर हीअ औरत अञा कैमरा में निहारींदे रहिजी वई ऐं इन करे हीअ बि हिकु वॾी मिस्टेक थी वई हिन ड्रामे में। दोस्तों उमेद थो कयां त हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में अची वई हूंदी। ऐं दोस्तों मूंखे कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाइजो त हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में आई या न। मिस्टेक नंबर 151 किस्त नंबर 44। दोस्तों हिन सीन में तव्हां हिन घड़ियाल ते गौर कयो त हिन घड़ियाल में हिन वक़्तु 8:50 थिया आहिनि। दोस्तों हिकु दफ़ो तव्हां ॿीहर ॾिसो, इन घड़ियाल में हिन वक़्तु 8:50 थिया आहिनि ऐं दोस्तों 3 मिंटनि खां पोइ जॾहिं हीउ सीन थो अचे ऐं हिन सीन जी आख़िर थी थिए, हीउ सीन ख़तमु थो थिए, त दोस्तों 3 मिंट गुज़री विया पोइ बि दोस्तों हिन साॻिए घड़ियाल में 8:50 थिया आहिनि। दोस्तों 3 मिंट गुज़री विया पर हिन घड़ियाल में 1 मिंट बि न गुज़रियो। सीन में पूरा 3 मिंट गुज़री विया ऐं हीउ घड़ियाल 1 मिंट बि अॻिते न हलियो। दोस्तों इहो कीअं पॉसिबल आहे? बहरहाल दोस्तों हीअ बि हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। उमेद थो कयां त हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में ज़रूरु आई हूंदी। ऐं दोस्तों मूंखे कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाइजो त हीअ मिस्टेक आहे या न। मिस्टेक नंबर 152 किस्त नंबर 44। दोस्तों हिन सीन में तव्हां हिते गौर कयो त हिन वक़्तु हीअ TV हिते ऑन आहे। दोस्तों हिकु दफ़ो तव्हां ॿीहर ॾिसो त हिन वक़्तु हीअ TV हिते हली रही आहे ऐं दोस्तों सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 1 मिंट खां पोइ जॾहिं कैमरा वेझी थी थिए ऐं कैमरा जो रुख बदिली थो थिए त उन वक़्तु तव्हां ॾिसो हाणे वरी हीअ TV बंदि आहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 1 मिनट जे अंदरि। दोस्तों 1 मिनट पहिरियां TV चालू हुई ऐं सिर्फ़ु 1 मिंट खां पोइ उहा TV बंदि छो थी वई ऐं कंहिं कई? दोस्तों हीअ बि हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। उमेद थो कयां त हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में अची वई हूंदी। ऐं दोस्तों मूंखे कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाइजो त हीअ मिस्टेक तव्हांखे कीअं लॻी। दोस्तों अॼु जे लाइ हिन वीडियो में बसि एतिरो। उमेद थो कयां त हीउ वीडियो तव्हांखे पसंदि आयो हूंदो। जेकर हीउ वीडियो तव्हांखे पसंदि आयो आहे त हिन वीडियो खे लाइक कंदा, दोस्तनि सां शेयर कंदा ऐं हिन वीडियो में प्यार भरी कमेंट बि ज़रूरु करे छॾींदा। दोस्तों यादि रखंदा त हीअ मिस्टेकूं सिर्फ़ु फिल्मी मिस्टेकूं आहिनि, न कि पर्सनल मिस्टेकूं आहिनि। तंहिं करे हिननि मिस्टेकनि खे पर्सनल न वठिजो। उन खां अलावा दोस्तों इहो बि यादि रखिजो त हीअ मिस्टेकूं सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु एंटरटेनमेंट लाइ रिकॉर्ड कयूं पियूं वञनि। उन खां अलावा जेके बि दोस्त ताईं मुंहिंजे हिन चैनल ते नवां पिया अचनि उन्हनि खे मुंहिंजी गुज़ारिश आहे त मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब करे ऐं बेल जी आइकन खे ज़रूरु दॿाए छॾिजो ताकी हिन क़िस्म जा वधीक वीडियो तव्हांखे बर वक़्तु मिलंदा रहनि। दोस्तों हाणे मिलूं था नेक्स्ट वीडियो में। तेसिताईं मूंखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।